जगज्जननी जगदंबा भवानी, सेवा भायारी मर्यामा याडी, गोर समाजेरो सद्गुरु, कुलदैवत भगवान सेवालाल, सारी गोरून कोरून तारेवाळो सेवा भायार अवतारी, आपणे गोरूरो कैवारी, सारी समाजेरो दिशा दशा सेना वाट लगाय, वाट देखाड़ेवाळो भगवान रामराव बापू इंदुरे चरणेन आपण कोटि कोटि नमन करते हुए आज ए तमार साक्री ए नगरी माई याडी मर्यामा, भगवान सेवालाल, भगवान सेवा भायार अवतारी, भगवान रामराव बापूरे या मूर्ति कळस ध्वजारे कार्यक्रमेरे निमित्तेती आत बेटे हुए व्यासपीठे पै मानसिंग महाराज, रामसिंग महाराज उपस्थिती वेदी कोनी, पण ये कार्यक्रमेरो उंदुरी शुभ हस्ते र रामसिंग महाराज, आता उपस्थित डॉक्टर साहेब, समाजे ZPTC, MPTC से नायक, से नवयुवक, से माता भगिनी, आज ए साक्री नगरीवास घणो उत्साहारो, घणो मोटो उत्सव छ। ई उत्सव, ई कार्य करणो, देव कार्य करणो कतो एन घणो मोटो पुण्य लागच। काई पूर्व जन्मेरो पुण्य, एक देवेरो आपणेन सोपयो काई कार्य जर रिदो, तो ये कार्य आपणे हातेती काई घडते रच। आज कई हजारो सालेर, लाखो सालेर आपण काई किल्ला, काई मंदिर देखते आरेचा, आपण इतिहासेती जाणते आरेचा की आपणेना उंदुरो काई कष्टेरो निवारण, काई प्रकृती संवर्धने सार, काई समाज कल्याणे सार, या काई से ये सृष्टी सार, जनहिते सार, काई साधु संत, काई ऋषी मुनी, काई राजा महाराजा ये मंदिरे स्थापना करते आये। वो तो मोटे मोटे वेत चलगे, पण आज आपण गामेर, छोटेसे गामेर का तम भी एक राजा महाराजा छो, जो करताणी तम छे जगाई, ये गामेर छे जगाई, ये कार्य तमेन घडतो आरोच, ये कार्य आवडा कार्य तम किदे छो। ये प्रेरणा, ई भक्ती घणा अनमोल छ। आणि से आपणेन भगवान सेवाभाया, भगवान रामराव बापू रे सेवाभाया अवतार लेन आये आपणे समाजे माई करताणी आज आपणेन ई छेंडी मळरी छ। ई आपणेन काई डॉक्टर साहेब स्वरूपे माई सामळे मळो के आज रामराव बापू जर प्रेरणा, ई कार्य, ओर पराकाष्ठा, ओरो त्याग जर आपणेन न मळतो, तो आज आपणेन ई छेंडी मळेवाळ ती कोनी। ये छेंडीन टिकाय सार, ये छेंडीन बरकरार रखाडे सार, आपणेन रामराव बापू रे, सेवाभाया रे बचणे माई रेणो लागच। वो बचणे माई जर चाल्या, वो भगवाने पर जर विश्वास रखाड्या, तो आपणेरो कल्याणच वेवाळो छ। भगवान फक्त जागे पै रच, ओन दिशा देखाडेवाळो ई फक्त आपणेन संतेर कृपा मळच। ई संत कुणसे स्वरूपेती आपणे कन आवच। एक मराठी कहावत छ, संतांच्या विभूती जगाच्या कल्याणी। ई जगेर कल्याण करे सार, ई संतेर निर्मिती वेदी छ। पण आज ये कलियुगेर जमाने माई काई काई ये कलियुगेरे कलोळे माई पहिले भगवाने कन, संते कन भाटा, काटा, डोडा माईती, जंगले माईती संत कती आवरो तो धाटे जाते ते। पण आज संतेन छिजा काई, जबरीती छिजा काई, उंदो कन जायेर पाळी आरी छ। असो ई जमानो दिसारो छ। ई असो जर वेतो गो, तो सवार आपणेर बाल बच्चा आपणेन बाटी घाल्या करन आजी काई ठोक सबूत आपणेन छेचा। ये सबूते सार, ओरे सार रामराव बापू आपणेन एकीती रो, ये दारूती दूर रो, सत्कर्म करो, आच्छे विचारेती रो, केरी आचो सोचो, केरी आचो करियो तो आपणेरो आचो विय, असे आपणेन संदेश रामराव बापूर आपणेन मळते आये छ। अबार मानसिंग महाराजरो ये आपणे प्रकाशरे माध्यमेती आपणेन काई आपणे ZPTC Janaki मॅडमेर उद्देशती आपणेन धर्मेरे एक संदेश दिने। धर्म आजेर युगे माई पाश्चात्य संस्कृतीरो, मुस्लिम संस्कृतीरो, बौद्ध संस्कृतीरो, जैन संस्कृतीरो, कुणसी भी संस्कृतीरो, जेर जेना अभिमान, जेरे कुळे माई जो जन्माचा, वो कुळेरो अभिमान आपणेन रही चाय, ओरो ऋण फेडेरो आपणे पै एक बोजा छ, कर्तव्य छ, आपण करती जाय। ई आपणेरो एक कर्म छ। अबाल मानसिंग महाराज केरे ते कि बा जेर याडी का रेद, कशी भी रेद, उ याडी छ, उ याडीर उपमा आपण केने दे सकानी। वसोच आपणेर एक संस्कृती, आपणेर एक जात, आपणेर एक याडी छ। आपणेर देव, आपणेर एक याडी छ। बापू एक उदाहरण दिनो तो। म बापू कन हरोज दवाखानेम बेटे रोज ना। काई बी बोलतू बोलतू विचारू करू। जना बापू ये पण एक घणो आचो उदाहरण दिनो छ। आपणेर कलागो एक घोडी रच, एक गदी रच कलागो। दोईन सारके बच्चा, बछड़ा बचपणे माई घोडीर बछड़ा, गदीर बछड़ा माई फरक जास्त जाणो कलागो। तो घोडी घणो साण रच, घणो हुशार रच। ऊ गदीर बछड़ान चाट, ओन प्रेम द, सेवा त कर। पण जना भूक लागच, जना दूध पियन जाव, जना कलागो ओन लात मारच। महाराज की जय। जो आपणेर याडी बाप, आपणेर कुळदैवत, आपणेर समाज, ये आपणेर खुदेर याडी नाही गरज। आपण कतराई आपण केरी कन घोडी कन दूध पिरायन जाया, वो आपणेन फक्त सैला पेट भरेवाळो छेचा। ये जा आपणेन रेई चाय, वो विचारेती आपण चाली चाय। जसो आज ये तमार ये साक्रीर से ग्रामवासी, ये माई एक घणो आचो संदेश देखेन मळो की आपण देखाचा शिक्षणेती लोक बिगड जावच, स्वतःर गामेन छोड जावच, याडी बापेन छोड जावच, पण एक तमार कनती प्रेरणा मळेरो एक संदेश तम ये नगरीवाळ दिनेचो की बा शेती मोठो हात ई तो तमार से नागसे प्रकाश सरे साहेब सामळ केरे ते की बा पूर्ण हमार ग्रामवासीरोज एमाय पूर्ण हात छ, पण मोटो हात तमार से कर्मचारी वर्गेरो भी एमाय दिसाय, ई घण अभिमानेर वात छ। ई अभिमान, ई प्रेरणा, ई संदेश, ई तमार कनती आपणे समाजेन आचो मळेवाळो छ। पण ई संदेश, एकीरो संदेश, साक्री, सक्री आणि साकऱ्या, एमाय घणो मोटो फरक छ। जादा साकऱ्या खादे तो उंदून बाटी खायेर भी मुश्किल वे जारो छ आजेर जमानेम। अन ऊच सक्री घणा रोगे पैसे जा काही दवार काम कररी छ। म्हणजे सक्रीरो गट्टा, गडी सक्कर अन बारीक साकऱ्या, एमाय घणो मोटो अंतर छ। उंदूर भावे भावेम भी अंतर छ। तो एक गट्टाती जर रिदे तो ओन भाव मोटो मळच, अन बारीक जर रिदे ओन भाव भी कम मळच, अन वर्ष जागे बीमारी भी ज्यादा लागच। तो बीमारी लगान लेर हिशेर तम ये नगरी माई से एके मनसूबेती, एके विचारेती आसो एक भाव आचो रकाडो, ई जीवन दोबारा मळेनी, नाम करेर संधी ई एकच वतर आवच। मनुष्य जीवन दोबारा मळिय करताणी केरी शाश्वती छेचा। आपण हनु केते आवचा की बा 64 योगनी, 84 लाख योगनी भोगन मानव जन्म मळच। अब 84 लाख योगनी ढूंढ कुण, ओर पेक्षा ई एकच माणूस जन्म मळोच। ये मनक्या जीवनेन आचो तम ये उपयोग लेलो, ये मनक्या जीवन दोबारा मळेवाळो छेचा। वो एक गीत जोड मेलेच, मानुष जन्म अनमोल रे, इसे मिट्टी में ना तोल रे, अब जो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं, कभी नहीं। ई असो मनक्या जीवण छ, ई कनाई दोबारा मळेवाळो छेचा। ये जीवणेन से भाई भाई, से सगासेण, से गणगोत, से तांडे पेडे मेर आपण से, आपणे नायकेन आचो सम्मानेती, ओरे विचारेती आपण चाली चाय, आपण सेवेन एके मनसुबेती रही चाय। पिसा आज छ सवार छेचा, गर्व आपणे एक जुने आपणे भजने माई केते आयच। सत दयाती धर्म लीनता ये गणेती रेणो रे। सेवा भायान शरण जाणो, जगदंबान शरण जाणो, सेवा भायान भज लेणो रे। पाप कपटेरी वाचा सदा मने मन लाणो रे। ए पापेती लंका राज रावण गमायो रे। आपण लंका, आवडी मोठ सोनेर लंका, आवडा मोठो विद्वान, आवडा मोठो पंडित, आवडा मोठो धनवान रावणेरो आवडी मोठ संपत्ती रेर बादेम बी ओर टिकी कोनीच। आपण तो कधी एक किडेर मोल बी छेचा, आपणे कन आतरी काही संपत्ती बी छेचा। आज ये एरो विचार करताने आपण से कुणसी संपत्तीरो गर्व न करता आपण से आचे विचारेती रेणो, आचे मार्गे पै भगवानेर भक्तिमय घणमोठ शक्ती छ। विश्वास, विश्वास घणो मोटो एक ईच हत्यार छ। वो विश्वास, वो विश्वासेती भगवान, आपण जर एक पग जर चाले तो भगवान आपणे कन 1000 पग चालतो आवच। ई महिमा घणो मोट छ। जसो आज दिसाय, ई तमार नगरी सोने सरीको कळस, सोनोरो कळस तम चढा मेलो छो आज। ई घणा असोच एकीती जर रियो, से टांडे माई एकमेकेन आचो संदेश दियो, से दारू ती रियो छोड दियो, या आपण संस्कृती छ, की आपणे संस्कृती, ये आपणे, आपण कुणसी मुसलमाने हाते बोटी, कुकडी, ये असे न पोसणो करतानी आपण बापूरो संदेश रेतो तो, एती जर दूर रियो, तो तमेना एक आचो धन संपत्ती तमार कन निर्माण रिय। वो धन संपत्ती ती तमार बाल बच्चान आचो शिक्षण मळिय। आज ई सोनेरो कळस तम लगाय छो, तो आजी तमार घरे माई ये विचारेती जर रियो तो आजी सोनो भरिय तमार सेवा भाया तमार घरे माई करतानी म वंदोन हात जोडू छु। तमार बाल बच्चाना आज संस्कृती ती ये मंदिरेर जो निर्माण किदे, ये मंदिरेना जसो आज पोरागडेमा ये देवेरो स्थान छ, आज वो स्थान तमार तम ये साक्री नगरी माई कर लीदे छो, तो वोच देव तमार कन आन बेसगे छ। वो देवेना जसो तम पोरागडेन आन मातो टेको छो, ओसोज आपण रोज ये नगरी माई आताणी मातो टेकणो, कुणसी शुभ कार्यना आतेती सुरुवात करणो। वर्षेर वरस तम येर वर्षपूर्तीरो एक जात्रा, एक उत्सव करतानी आपण ये वार्षिक उत्सव करेरो। मंगळवारेर मंगळवार आपण भोग लगायेरो, मंगळवारेर मंगळवार पाच भजन बोलेरो, मंगळवारेर मंगळवार आपण आरती अरदास करतानी सेवा भाया मर्यामा रामराव बापू कंती आपणे संस्कृतीनुसार मागणे करेरो। वो मागणे घण मोट छ। सेवा भाया केगो छ, जना भक्ती किदो मर्यामार, जना को कि बा, अब मना ये जंगले माई तो मना हंगोळी करेन पाणी छेचा, मना न विधी आव, न विधान आव, काई आव। तो पछ अब तू मार लार लागज री छे, तो बा म फक्त जत हाक मार्यो, वत हजर रेस, तो वतज आपणे गोरमाटीन वतराज एक आशीर्वाद छ। आपण मने भावेती जत वना हाक मार्या, जत वोरे भजने माई सेवा भाया केगोच, बापू भी केतो आय, नंगारा रे घोरे म रीजो गोरमाटी, आई वाळे कंती मांग लीजो बाटी। वो आई वाळो आपणेन जरूर बाटी भरपूर, वर घोरे माई जर रिया तो आपणेन भरपूर बाटी देवाळो छ। आपण वर सार आपले बाल बच्चाना आपण स्वतः, आज काळ काही खूप गो कोनी छ। आज जसो देखे अभी नवीन पिढी बाई एक फेट्या घातली पेरमेली छ तो वर मातो ढकवो छ। पण आज आपण जसो आपले संस्कृती पै अन आपणे माई घणो मोटो एक कसो विस्फोट या अनुपबाम छ, वसो अनुपबामे नाही ई घडरो छ। मान मर्यादा ई संस्कृती जतन जर किदे तो वरलार आपले मान मर्यादा भी घणो मोट मळच। आपले सौ देखेरो आज कलयुगे माई नजरे नजरेरो घणो मोटो पापेरो जमानो छ। ए पाप, घणे पापी लोक छ। तो आपण बापू केतो तो आज ई जमानो, पहिले काही र सत्यम शिवम सुंदरम, कारण की सत्य लार, सत्य जर रिदो तो वत शिवेर प्रकटी वच आणि वो शिवेर लार आपले जीवन सुंदर वच। पण आपण वन वलटो करले रेचा, आपण पहिले सुंदर बणेलार लाग रेचा। सुंदर बणेलार मत लागो, सुंदर आचरण रकाडो, सुंदर विचार रकाडो, तो वरलार आपण आपले एक आपोआप आपले सौन देखेरो दृष्टिकोण ई बदलच। ड्युटी आणि ब्युटी, ई ड्युटी ब्युटी ये दियेर लार लोक धाजरेच। आज मन कना ड्युटी मळ जाव कच आणि म कनाचे जागे ड्युटी आणि हिंडू। ये ड्युटी ब्युटी लार आपण आपले याडी बापेरो मान सन्मान गमारेचा। आपण आपले बालबच्चा कंती आपले छेचा काही संस्कारेती आपले स्वतःरो मान गवारेचा। ई मान गवाव मत। या संधी छ, ई संधी आजच छ। सवार छेचा, सवार मळेवाळा छेचा, काही शेक दनेन ई संधी खूप गमा जाय, जना लारती ठालो कटोरा लेन हिंडेर पाळी आ जाय। असो ई कलयुगेरो एक वाट छ। ओरे सार आपण से आचे मनसुबेती चाला, आचे विचारेती चाला, भगवानेर भक्तिमय चाला। भगवानेर भक्तिम घणो मोट शक्ती छ, ओर शक्तिरो आपण एक अनुकरण करा। रामराव बापू आपणेना आचो एक विचार, आचो एक संदेश आपणेन देमेलो छ। ओ संदेशे पै आपण चालते जाया तो आपणेरो शेरो आणि तमार नगरीरो भी आचो उद्धार विय अन उद्धार वेमेलो छ। अन आज ये देवेन तम आज रका आद आन बसार लिदे छो तो तमार नगरीरो आजी उद्धार विय। काही कमी कोनी करा याडी मर्यामा, सेवा भाया, रामराव बापू तमार सदैव जय जयकार करिय। आज ये पै जसो भाव रकाडन मेलमेले छो, ये भावेन तमेन आजी नानकीच नोकरी कोनी, आजी मोटी मोटी नोकरी तमार बाल बच्चान सेवा भाया रामराव बापू दिया। रामराव बापूर ऊच ख्वाहिश रेती ती, हर जागे पे बापू बोलतो तो, हमारे गोरमाटी आचे आचे आमदार, खासदार, मंत्री बनलो, कलेक्टर बनलो, एमे वन घण मोट खुशी लागती ती। म जना कनाई कनाई बापू कन रू, एकांदी जर कोई अधिकारी बनन जर छोरा आयो, तो बापू कन बापू मार पहिल पगार छ करन लान देतो तो, वो पगारे सौ कोनी देख, पण बापू वो छोरान देखन वर छाती आज फुग जाव। मको बापू काही वात, एक उतर हनुज विचारो। तो मन कलागो, ईज समाजेर घण मोट भूषण लागच, खुशी छ कलागो की मार आज सच्चाबर मन घणा मोटे मोटे पदेर जाणो को तो मार समाज आज सदरो छ। तो वो सदरते हुए समाजेन तम आज ये नवीन पीढ़ी सब बाल बच्चा आपण याडी बापेर जतरा सम्मान रकाड़िया, वंदुर वात मानिया, ये दारू, बियर, ई मोबाईल घणो नाश कररो छ। आपणे याडी बाप कष्टा करन नोकरी कररे, कष्टा करन खेती माईर पिसा कमारे, ओरे पै जर आपण मोबाईल लेताणी जर नकामे हिंड्या, ओ माई मातो खराब करिया, तो सवार तमेन दर दर पिसा सार, नोकरी सार धासणो पडिय, ओसो वेळ मत आये दो। तम आचे तमार याडी बापेर वात मानो, याडी बापेर वातेमा घण मोट शक्ती छ। उंदूर कतराई बी आपणे बाल बच्चा लुळो, लंगडो, काळो, कसोई बी रेद, वो याडीना बापेना आपणे बाल बच्चा प्यारो छ। तो वो प्रेम जसो रकाड्या, ओसो तमारो आछो विय। आज मन आबाल मार घण मोट स्तुती वेगी, म काई स्तुती करे आवडा मनक्या छेचा। मन हमार घरे माई हमार डोकरी डोकरा, हमार बापू अतराज के मेलेचा, म कुणशी पीठाधीश्वर छेचा, म कुणशी पीठे पै छेचा, म वो एक बापूरे स्थाने पै एक जागा झाडेवाळो और दिवो लगायेवाळो एक चाकरीदार, एक पुजारी छु। म काई आवडा मोटो कुणशी भगवान छेचा, म भगवानेर एक चाकरी करेवाळो एक सेवक, वो एक संधी मळी छ, वो एक बापू दिनो छ, तो वो संधी म लेताणी तमार लगू साई छु, अतरा केताणी तमार से आता आये हुए से भक्तेना, ये नगरी वाळेना, म याडी मर्यामा, सेवा भाया, रामराव बापू कंती एक अतरीज मांगणी मांगू छु हात जोडन, की ये नगरी माई से आचो ज्ञान, ध्यान, एक भक्ती, एक प्रेम ये नगरी वाळेन देणो। येंदून आने धनेर खूब भंडार भरपूर पणो। ये आजी धनवान छ, तो येंदून लखपती छ, तो येंदून करोडपती बणाणो। अतरा ये नगरी वाळे बापू कंती मांगू छु, पण ये करोडपती बणे सार भगवानेर बी भक्ती लागच। ओर सार रामराव बापू आपणेना एक आपणे विचार, आपणे दक, आपणेन एक आज संस्कृती माई रेणो करताणी आपणेन एक सेवा भायारो वर्तेरो एक आपणेन एक नेम धर्म दिनो छ। जसो हबाल मानसिंग महाराज केरे ते की बा मसन माने माई एकांदी कुणसी जर काही आय तो 8 दन 8 दन जावच। ओंदुरो रोजा रोजर एक मीना सालेम एक वतर ई आवच। तो ओंदुन छे जागाई केनी केर गरज पडेनी की बा मार वर्त पकडो, मार ई करो। वो खुद एकमेकेरो छे जागाई संदेश एकमेकेकन पुचाताणी ओंदुर धर्मेरो, ओंदुर जातेरो, ओंदुर देवेरो वो झेंडा ऊंचो करच, जना ओंदुरो नाम ऊंचो जारोच। जूज आपण सेवा भायारो, आपणे गोर समाजेरो, आपणे रामराव बापूरो संदेशेरो आपण एकमेकेन प्रसार, प्रचार, विचार आपण जर बढाते जाया, तो आपणेरोई बी झेंडा एकदम आजी ऊंचो जायेवाळो छ। सेवा भाया बापू केव, दिल्ली लगूस राज आये, तो आजी दिल्ली लगूस राज, आजी गोरवटेन आज देखो ने, मोठे मोठे पदाधिकारी, से असे आवडा आवडा पदाधिकारी राज आपणेन देरो छ, आजी आपणेन रंग कुणसो आय आजी। आपणेन आज पहिले जमाने माई देखते यायचा की आपणेन जे काही आपले डोकरी डोकरान धोती पेरेन कोनी मळी, आज आपण बिना इस्त्री कपडा कोनी पेररेचा। असो आपणा रामराव बापूरो आशीर्वाद छ। तो ये सेवा भायार वर्तेन आपण कुणसी लाज न करता, जसो तमारी कर्मचारी वर्ग ई भक्तीती तम जे काही आंग कररे छो, तो ऊज भक्ती बी तम वर्तेरो बी तम बी येरो संदेश स्वतः वेन तमार कंती अनुकरण करन जर तम लोकुन दिने, तो ओंदुरोई जीवन धन्य विय। अतरा केताणी तमार खूब म वेळ लेलो, ओर करता माफी मांगू छु, तमेन त्रास देनाको, आज घणो मोटो भाषण वेगो। ओरे सार सेन जय सेवालाल, जय रामराव बापू। तपस्वी रामराव महाराज की, शेखर महाराज की, जगदंबा याडी की। धन्यवाद महाराज। जो संतेर मुंडे माईती जो वाक्य निकळच, वो बिलकुल समाजेर हितेर लिए, समाजेन सदारेर लिए, समाजेन जागृति करेर लिए जो असे आध्यात्मिक जो महान लोक जेर वाणी निकळच, बिलकुल अब समझे माई के सही बात छ। महाराज जो अतरा आध्यात्मिकेरो वर्णन करते हुए जो समाजेन जो वाणी संभळाया, हमार तो साक्री तांडेरो जीवन हनो धन्य वेगो केताणी शेरवाड़ी तमेन धन्यवाद केते हुए।